मोट कहानी रही, बात बाकी सयानी रही। कि बउआ बखतर वाला है कहानी। कवि जी, हाँ जी, सुनले बानी कि जब बउआ बख्तर खैरा धान चरावे जाले, घर से वहां से निकले ले, तो करिया कमर के आसन लगा के खैरा के यानी बीच में बैठ के जाले। यह बतिया के कहे के बाद कि हमनी के बउआ बख्तर भैंसी चरावे कैसे जात रहले, कैसे भाव लगल कि बबुआ कमरी बबुआ कमरी बबुआ, तब बबुआ कमरी बिछाव झार झार मारी हो कि बबुआ कमरी बिछाव झार झार। अब भविष्य पर सब बबुआ हो और कहले करे चरा बहिया, एक करे चरा बहिया चलल बउआ हो। करे चरा बहिया चलल खतर हो। तब बैठे बैलन हो, बैठे बैलन हो भैंसी पर सपना रनिया पर सवार हो। बबुआ भैया सुनल चीज बा, बस ला बैठा के गा देवे के बा, ठीक बा। अपन घर द्वार में कोनो शिकायत वाला बात नहीं कि बबुआ कमरी बिछावे झाड़ झाड़ भैंसिए पर सवार हो के जब बबुआ बख्तर भैंसी चरावे चलले, चलत चलत जब कुछ दूर आगे बढ़ले तब बबुआ हो कहानी आ गई। रोज दिन जात रहले भैंसी चरावे, लेकिन एक दिन के बात रहले जब भैंसी चढ़ा के चरावे जात रहले तो माने माई के गुणगान यानी गहिल माई के गुणगान करत रहले बबुआ बख्तर। लेकिन भाव लागल चलले कभी कहले का हो आहू मसलता मसलबा मनवा, आय आय आय, अरे तो गहिल के गावेल गुणगानवा। काजी हाँ जी, बबुआ बख्तर जब भैंसी चरावे जात रहले तो एकदम मन गदगदाल रहले। हमरा से कभी कहले लइका कहले के बाबा आहू मसलता मसलबा मनवा, अरे गहिल के गावेल गुणगानवा। तो ई भइले रला चरा बउआ बख्तर के हमनी तो देखले बारा ना नहीं खेनु ना, या सामने बैठल बन दर्शन कर लो। यार अरे क्यों मसलता मसला हम तो बउआ बख्तर चल दिहले बोरिया। अरे तब बउआ बख्तर चल दिहले बोरिया।
बबुआ का भाव चेंज कर के आगे बढ़ावे के बाद रोज दिन भैंसी चरावे जाते रहे बबुआ बख्तर। उसमें माई गहिल के गुणगान भैंसी पर चढ़ के कारी कमी के आसन लगा के करत रहनी वहाँ के। एक दिन के बात भइल बबुआ, जब कुछ दूर आगे बढ़लन तो वहाँ के कान में आवाज आई 14 जोड़ा मानर बजत रहे। 14 जोड़ा यानी 28 गो मानर बजत रहे। झाल मृदंग बजत रहे। तो खैरा धन से बबुआ बख्तर पूछले कहले अब तू साधु की अरे बताव खैरा धान कहाँ बाजता मनरवा, कि बताव खैरा धान कहाँ और कहले बाजता मनरवा है के गंगा किनारा कहा बाजता मनरवा। मानव के जवन आवाज हमरा कान में आवता एकदम ठनकता कहता अरे कि केकरा घरे सहनाई बाजे, अरे कहाँ होता पूजा। बबुआ बख्तर वो खैरा धन से माने नाना प्रकार के विधि के हिसाब से पूछा करे तो खैरा धन कहता रहे कि बबुआ हो माने बहुत कुछ पूछला के बाद खैरा धन कहता के बबुआ रहे दा ई मानर के आवाज जहाँ से आवता कि तू हमरा से मत पूछो रहे भी कहीं से आवता। हाँ लेकिन खैरा न मान ले बबुआ बख्तर जिद करे लगले कहले कि ना आज बतावे करी कि कहाँ ही माने बजाता, कि गांव के महारानी स्थान बजाता, कि ब्रह्म बाबा के स्थान बजाता, आखिर मानर बजाता तो कहाँ बजाता। जब ना मान ले बबुआ बख्तर जिद कर दी हले तब खैरा धन कहता रहे कि बबुआ सुना अहो बबुआ न बना ई जबन मानर की आवाज आवता ये कोनो देवी स्थान नहीं खे बजत, कोनो ब्रह्म स्थान नहीं खे बजत। तहार मामू के घर है, तहार मामू के घरे पूजा होता वही में 14 जोड़ी मानर बजता, वही जैसे झाल की आवाज आवता, वही जैसे खीर लिट्टी के स्वाद आवता, वही जैसे हुमाद के सुगंध आवता। खैरा धन कहली अरे कि बबुआ न बना तू बेलूरा हो न जा मामू जी के दूरा। खैरा धन मैंने बता दी कि तारा मामू के घरे पूजा होता लेकिन तारा लगे न्योता नहीं खेल तू मत जा। लेकिन बबुआ बख्तर माना तो नहीं खे ए लेल खैरा धन कहता कि बबुआ न बना तू बेलूरा न जा मामू जी के दूरा। मामू जी के तीर हो खैरा धन समझावत करे कि बबुआ बख्तर तू जीत ना करो। कहल गए बाकी बिना बोलाल न जइह भवानी या न हो तो आदर न मिलतो जी बिना न्योता के बिना निमंत्रण के केहू के यहाँ कोई उपलक्ष्य रहे तो ना जाए के चाहिए। ऐसे रोजे जा कोनो दिक्कत नहीं खे लेकिन जो दिन कोनो उपलक्ष्य बा में बिना निमंत्रण के ना जाए के चाहिए। बबुआ न बना तू माने खैरा धन बहुत समझावता कहता कि बबुआ तू अगर चल जाएगा पूजा देखे तो हमनी के क्यों देखी ही जा इस जंगल में छोटा छोटा सिंगत पड्डू रहले कि अहे शेर लोग माने एकरा के खा जाइए।
लेकिन बउआ बख्तर मानत नहीं खे बात के कहा तरीका कि अगल बगल बैठी है खैरा अरे तू चारू ओरिया अरे बिचारा में रखी हसी खैरा धान से खैरा धानी हम मानर के आवाज जब लगा हमारा करेजा में बेधता बिना रहिजा पहले हमार मन मानी ना लेकिन तोहरा से बात कहता नहीं कि अगल बगल तू अपने चारों ओर बैठी था इस शिव जब जब पलटू बा छोटा छोटा बच्चा बा एकरा के बीच में बाती है अगल बगल बीचवा में रखिए सिर लक्ष्मी मनवा में बेधतरे मानर के बजनमा हो जाए तो हमारा खरा मन के भावना हमारा खरा मन के भावना बाबुआ हो यह सच्चा दरबार बा ठाकुर जी के नरसिंह भगवान के माने हम सुनल गीत के बना के गावत नहीं कब हम गईली है नाई प्रसंग के जब त्रुटि है तब क्षमा करब कहे कि अज्ञानी हम कौन ज्ञान का है ना आई हमरा विनोद बाबा के सौजन्य से हमरा पटेल बाबा के तरफ से हजारों हजार पुरस्कार वो बाबा के चरण में कोटि कोटि प्रणाम रहे लेकिन लास्ट में कहला बेधता हमारे खरा मन के बजाना की चारों ओर से तू लोग बढ़ हो बीच में छोटा छोटा जब बच्चा बकरा के रख ली लेकिन हमरा तू मामू के घर जाए दो हमारा पूजा देखे के बहुत मन करता बबुआ लाख समझा के यानी नाना प्रकार के समझा के बबुआ बख्तर जब आगे गए बढ़ले हो तो जब रास्ता में गई नहीं है तो वहाँ के संदेश आ गए आ रहे संदेश हो
वही संदेश रहले बबुआ कि हमरा सब ग्वाला गाय के चरावत रहले, लेकिन वही जंगलवा में सुनली कि सल्लाह बाग रहले, ओ सल्लाह बाग होकर गैया के खा गईले रहा जी। वो ग्वाला के गाय के सल्लाह बाग जब रहले वो खा गईले रहा। जब बउआ बख्तर जात रहले रास्ता में ग्वाला के देखले कि बहुत उदास बा, तो पूछा तरह कहता है का अरे बताई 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 जी, अरे कि बताई बताई बताई, अरे का भइल बा बबुआ बबुआ तू आखिर बैठल बड़ा तो इतना उदास काहे बैठल बड़ा का भइल बा? अरे कौन बोले गाड़ी तक अरे हमारा के कह समझाई काहे बैठल बड़ा बबुआ? बख्तर पूछा तारे वो बोला करते कि जान तोहरा ऐसा राही कितना आलो कितना गलई आ तू हमरा से पूछा तारा का बताइयो, लेकिन बहुत जिद कैला पर ग्वाला जब रहले तो बाबा से बतावे लगले, कहले का हो कहले बबुआ आहो तू खावा के आरे तू टलई बहारा राही बाबा, आहो तू खावा के आरे घेरल कई कसैया राही बाबा, आहो खैलै बाघा ए बाबा हमरा धन मधन एगो गाय रहले, उहे गाय के जंगल में यह बात खा गईले बाबा। नहीं थे बाबा हमरा बोला कहता रहे कि बाबा अब हमारा कोनो उपाय नहीं थे। बोला कहता कि ये सरकार हमारा धन मधन अगर रहते हो गाय रहे, हमारे बाबू माई भाई भौजाई सब उहे रहे, हमरा उप मुखिया जी
का नाम धीरज धरा बबुआ बबुआ तू धीरज धरा इहे बाग के जब माई रहले सेल्ला बाग के माई शायद लुल्ली बागिन रहले ना हो वो लुल्ली बागी में ओकरा असही नाम पड़ल बा कि हमरे लाठी लगल बा वही से ओकरा लुल्ली बागी नाम पड़ल बा तू बेराजन तन हमरा चल के बता दे कि गैया केने बा लेके लगल कि ना हो बाबा ना हो बाबा अरे गैया के तो खाइए गेले हम बता दे कि हमरे